आज अलीपुरद्वार जिला का डीमा चाय बगान कर दिलीप राय और उकर परिवार वाला मन के लेके कई सामाजिक संगठन मने ALC office Birpara में एगो ज्ञापन दिलाई। रोरे के बताई देविल कि पिछले एक महीना से दिलीप राय और उकर पत्नी के डीमा चाय बगान कर प्रबंधक को काम से बैठाई दे है। असल में बात है कि दिलीप राय कर बेटा विक्रम राय अपन जीविका चलाई कर लागिन मोमो कर दुकान चलाइल और प्रबंधक को दुकान के तोड़े के लिए कहलक। दिलीप राय को कहला कि पहले तो प्रबंधक बटले कोनो भी प्रकार का नोटिस देवल नहीं रहे, लेकिन बाद में जब दिलीप राय को ALC कार्यालय में शिकायत दर्ज कर लाई तब प्रबंधक बटले दिलीप राय के show cause notice देवल गेला। जनाल गेला कि बगान प्रबंधक जबरदस्ती उ दुकान के तोड़े के लिए कहते, नहीं तो दिलीप राय के काम नहीं देवल जाई। आज यह सब विषय के लेके उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन, पश्चिम बंगाल चा मजदूर समिति, आदिवासी गोरखा संयुक्त समिति, progressive plantation union, Siliguri नारी शक्ति कर संगे और भी संगठन कर प्रतिनिधि मने मिल के एगो ज्ञापन ALC में दिलाई, जेकर में दिलीप राय के जल्द से जल्द काम में बुलाई कर मांग करल जाहे। आज हमरे यहाँ बीरपड़ाकर ALC office में आ ही विशेष करके हमार कालचिनी ब्लॉक कर डीमा चाय बागान कर हमार दिलीप राय एक जो वर्कर है से के बीते 25 फरवरी के कंपनी बिना कोनो नोटिस दी के काम से बैठाए दोलक उके वर्कर के और उकर साथ में उकर जे वाइफ है उके दुई जन के काम से बैठाए देलक। वजह ई रहे जस्ट खाली कि उठो अपन कंपाउंड में एक दुकान खुल रहे, वो दुकान खोले कर वजह से कंपनी उके बेवजह काम से निकलाई दिए, उके काम से बैठाई दिए। ये भी इलीगल तरीके से जे कि उमन कर रोज मर्दा कर जिंदगी में उमन एक दुकान खुल के अपन जिंदगी के बितात रहन और अपन घर के चलात रहन, लेकिन आज उके दुकान भी चला के नहीं दो थे। सेकर वजह से आज हमें ALC office में आए रही और ALC office में आए के हमें आज ALC जे लेबर कमिश्नर है ओकरा से भेंट करे खोज ले, लेकिन वो है नहीं रहे। हमार एक तो कहना है जे जल्द से जल्द जे दिलीप राय है उके जे काम से बैठाए दोल जा है उके जल्द से जल्द काम मिलो और साथ में उके जे एखन तक जितना दिन बैठाल जा है उकर एक हरजाना जे है उके मिले चाहिए। अगर हरजाना नहीं मिलो थे, उकर देना पन्ना नहीं मिलो थे तो हमें यहाँ एक सप्ताह का टाइम दी है। अगर 12 अप्रैल से पहले पहले अगर जो लेबर कमिश्नर बटले या फिर प्रशासन बटले कोनो भी तरह कर कार्रवाई नहीं होते तो आज हमें यहाँ जितना भी उपस्थित है अलग अलग संगठन कर आज हमें उपस्थित है उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन, आदिवासी गोरखा संयुक्त समिति, उत्तर बंगाल आदिवासी विकास परिषद और सिलीगुड़ी नारी संगठन, PBK में जितना भी संगठन में आज हमें उपस्थित आए। अगर सरकार को के अनदेखा करो थे और दिलीप राय के इंसाफ नहीं मिलो थे, उनका परिवार के इंसाफ नहीं मिलो थे, बोले हमें बहुत जल्द एक बहुत बड़का आंदोलन में उतरो और एक सरासरी जिम्मेदार सरकार खुद हुई। तो नाम और परिचय? मोर नाम है कि विकास सुराव और मैं उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन का जनरल सेक्रेटरी हूँ। समस्या डीमा टी स्टेट का हमारे भाई दिलीप राय जी को बागान से उनको नौकरी से निकाल दिया गया अभी कुछ महीने पहले, ठीक है ना। उसकी सहारा के लिए, उसके साइड के लिए हम लोगों ने ALC में उत्तर बंगाल चाय श्रमिक की वजह से वहाँ से हम लोगों ने दरखास्त दिया था कि उनको उचित न्याय दिलाए, मगर कुछ न्याय नहीं होने की वजह से हम लोगों ने मजबूर आकर ALC से मिलने की कोशिश किया, मगर ALC आज अनुपस्थित है, पता नहीं कहाँ गए। हमारे आने की सूचना को पूर्व सूचना मिलने के बाद वो भाग गया या कहाँ गया ये हमें कोई पता नहीं है। हो सकता है सरकारी काम से भी गया हो, हमें उससे कोई लेना देना नहीं, मगर जब उनको पता था कि हम लोग आ रहे हैं तो मिलना उनका जरूरी है। डेलीगेशन से उनको इसीलिए से रखा गया है कि चाय बागान की समस्या और मालिक और श्रमिक के बीच की जो समस्या है वो समाधान के लिए रखा है, मगर वो नहीं है यहाँ पर। हमें इसका खेद प्रकट करते हैं और गवर्नमेंट से बोलते हैं कि इनको उचित मापदंड के हिसाब से बैठा जाए, नहीं और दिलीप राय जी को अगर न्याय नहीं मिलता तो हम लोग ये उत्तर बंगाल चाय श्रमिक, progressive plantation workers PPW, आदिवासी गोरखा संयुक्त समिति, नारी संयुक्त समिति और आगोस और उत्तर बंगाल विकास परिषद, हम लोग 6 संगठन यहाँ आए हुए हैं। अगर नहीं होता है तो सरकार और ALC और मालिक डीमा जी को मैनेजर स्पेशल जो धमका रहे हैं उनको खबरदार कर रहे हैं। अगर ऐसा दोबारा हुआ तो उनके लिए भी उचित नहीं होगा। मैं दोबारा बोल रहा हूँ, उनको उचित नहीं होगा, या कानून पक्ष से हो या किसी भी पक्ष से हम लोग आंदोलन में उतरेंगे, फिर देखना कि अभी हमने नहीं बोला।